सजना राम जी लेखो लेवेला राई राई रो, बठे खोट चले ना पाईको, आगे राज कोनी है पोपां बाई रो। क्योंकि सजना आगे राज है, क्योंकि भगवान की कृपा अठे आया हां तो अच्छो कर्म कर लीजो। पोपां बाई को राज केड़ो हो? गुरु और चेलो पोपां बाई के राज में जाता रिया। गुरु महाराज के हाथे 30-35 साल को चेलो और 70-80 साल का गुरु महाराज। सजना कोई पोपां बाई के राज में गया, पर ध्यान लगा के सुणना, पोपां बाई को राज केड़ो हो। जणा गुरु महाराज चेले ने कियो, रे चेला जा, आ चार आना री सब्जी लिया। चेलो सब्जी आले की दुकान गयो और चेलो जार सब्जी आले ने पूछ्यो, रे भाई आलू? कियो महाराज आलू तो आने रा 5 किला है। कियो टमाटर? कियो टमाटर तो आने रा 5 किला है। गोभी? गोभी आने री 5 किला है। चेलो कियो इयां कियां? जणा वो सब्जी आलो दुकान आलो कियो, महाराज, अठे किसी चीज लो आने की 5 किला मिले, चाहे किसी फल फ्रूट लो, चाहे सब्जी लो, चाहे मिठाइयां लो, सब अठे आने की 5 किला मिले। चेलो मन में विचार करियो, रे मामलो रड़ी रेट है। आपां गुरु महाराज के हाथे घणे फिरिया, पण इतो हस्तीवाड़ो कठे देख्यो कोनी। चेलो आने के तो 5 किला माल उठायो, ए 3 आना पाछी जेब में, और चेलो गुरु महाराज कने गयो, गुरु महाराज ल्यो आ सब्जी लो। गुरु महाराज देखते ही पूछ्यो, रे चेला, इती सब्जी कठूं लायो रे? चेलो हंसण लाग्यो, महाराज, गजब गांव मिल गयो है। ई नगरी में किसी चीज लो आने की 5 किला मिले है। सजना गुरु महाराज पूगता पुरुष हा, बे गुरु महाराज कहने लाग्या, अरे चेला, ई गांव ने तो रातों रात छोड़ दो, ई गांव में तो न्याव नहीं है। चेलो कियो कीकर? हे गुरु महाराज, हाचो न्याव ई गांव रे मांय नहीं है। 15-20 साल हुया फिरता ने हाथे, इतो हस्तीवाड़ो महाराज कठी देख्यो ही कोनी। अब गुरु महाराज पूगता संत हा, क्योंकि सजना गुरु तो गुरु ही हुवे। संतों ने लिखा, पहला गुरु मात पिता रिज विज का दाता, दूजा गुरु मंछां दाई गर्भ मांसूं बंधन छोड़ाई, तीजे गुरु ने धरिए नामा ले ले नाम पुकारे ग्रामा, चौथा गुरु ने शिक्षा दीवी इण जगत व्यवहार की रचना कीनी, पांचवा गुरु विष्णु ने कीना राम नाम का सुमरण दीना, छठा गुरु ने भरम सब तोड़ा, अनेकों से तोड़ एक संग जोड़ा, सातवां गुरु सत नाम लखावे, पहुंचा धाम वो जीव बहुरी कोनी आवे। ए सात गुरु है संसार में, सब सतगुरु के आधार। केवे कबीर सुणो भाई संतां, हो जावे बेड़ो आपां को भव सूं पार। बहुत बहुत धन्यवाद सब। अब देखो सजना, चेलो कियो गुरु महाराज हाचो न्याव ई गांव रे मांयने। गुरु महाराज कियो रे चेला, ओ गांव रातों रात छोड़ दो, जे रेवाला तो पिसतावाला। चेलो कियो बापजी रात का जाई जको ई पिसताई रेई, जके रट मौज बण जाई। गुरु महाराज कियो रे चेला, आज तो मैं जाऊं, पण तू ई नगरी में रेवे तो है, पण ओ राज पोपां बाई रो है, तू रेवे तो है, लेकिन एक दिन पिसतावेला। चेलो कियो बापजी रात का जाई जको ई पिसताई रेई, जके मौज बण जाई। अब गुरु महाराज तो बठूं केर निकलगा। चेलो सजना आने को तो पोपां बाई के राज में कणी हबजी लावे, कणी सजना पपीतो लावे, कणी आंबा लावे, कणी केला लावे, कणी गिठी मिठाइयां लावे। सजना चेले री 5-6 महीनों चोखी बणगी बॉडी। ए सजना 5-6 महीनों पोपां बाई के राज में हुई चोरी। अब पोपां बाई जी सैनिकां ने हुक्म दियो रे भाई राज में चोरी होगी। जण सैनिक कियो महाराज चोर किने पकड़ां? पोपां बाई जी कियो पकड़नो भळे औरों किने। आपां रो नेम ओ ही है कि ओ फांसी को फंदो है, ओ फंदो ले जार गांव रे मांयने चेक करो, ओ फांसी वालो फंदो जके रे फिट आवे बिने चोर घोषित करो। आपां पांव चोरी भले कोई करो। अब सैनिक सजना पोपां बाई के राज मूं वो फांसी को फंदो ले और बी नगरी रे मांयने चेक करे, कोई रे आंगळ छोटो तो कोई रे फंदो आंगळ मोटो। पूरी नगरी चेक हुई, लेकिन सजना वो फंदो कोई रे फिट आयो कोनी। जणा सैनिक आया पोपा बाई जी कने आर कियो, बाई जी महाराज, पूरो राज चेक हुई गयो, फंदो तो कोई रे फिट आयो ही कोनी, कोई रे आंगल छोटो तो कोई रे आंगल मोटो। बी टेम रे मांयने पोपा बाई जी पूछ्यो, रे भाई, आपां री नगरी रे मांयने कोई बच्यो तो कोनी? जणा एक सैनिक कियो, बाई जी महाराज, एक महाराज आया, 6 महीना होया, धूणियो ताप्यां बैठा है, आने को 5 किला खावतां ने खासा टाइम हुयो, बाने हाल चेक करिया कोनी। अब पोपा बाई जी आदेश दियो, भाई, अब हगळा ने चेक कर दिया, जणा महाराज ने लार राखो ही क्यों? अब सैनिक सजना देखो, वो फंदो ले पासी आळो, अर बी चेले रे कने गया तो चेलो आगे धूणो ताप्यां बैठो और जाते ही कियो, महाराज राम जी राम। चेलो कियो, राम जी राम, राम जी राम। भाई आज अठे कीकर आया? जणा सैनिक कियो, महाराज राज रे मांयने होगी चोरी। चेलो हाथ जोड़िया, भाई म्हे चोरियां थोड़ी करां, मैं तो भगवान को भजन करूं, थे म्हां कने क्यों आया सैनिकां? इतनी बात कही। जणा एक सैनिक कियो, महाराज, म्हारे पोपा बाई के राज रे मांयने चोरी तो कांई ठा कोई करी, म्हाने ध्यान ही नहीं है कांई ठा कुण ही करी, पण म्हारा बाई जी को नेम ही अटपटो है। बाई जी रो नेम लखा नी जाई, जे झटपट लख लेवे तो हगळा घटपट ही मिट जाई। जणा चेलो पूछ्यो के थारा बाई जी रो नेम कांई है? जणा बे सैनिक कियो, महाराज, बाई जी रो नेम ओ ही है, चोरी भले ही कोई करो, महाराज, ओ फांसी रो फंदो फिट आए जके ने चोर घोषित करां, बीने ही फांसी देवां। महाराज, पूरी नगरी चेक हुई है, कोई रे फंदो आंगल छोटो तो कोई रे आंगल मोटो। महाराज, लास्ट एंड फाइनल थे बच्या हो, थारे ओ फांसी रो फंदो चेक करां, फिट आई तो थाने राखां, नहीं तो टेम थाने बरी कर देहां। अब सजना चेलो घांटी माथे हाथ फेरण लाग्यो कि बदन में तो कीं खामी को री। अब देखो, बे सैनिक महाराज ने पकड़ और चेले ने चेक करियो सजना, बट हूत कोई फर्क आयो कोनी। कियो महाराज, थारे फांसी रो फंदो फिट आयो, अब चोर थे ही हो, अब म्हे तो थाने ही फांसी देहां। अब चेले रे आंख्यां रे मांयने पाणी पड़ण हरू हुयो है। चेलो कियो रे बापड़ा, चोरी मैं नहीं करी, मैं नहीं करी, मैं नहीं करी। एक सैनिक कियो, भाई, म्हाने ही ठा चोरी तो कांई ठा महाराज थे कोनी करी, पण इयां आने रा 5 किला कुण खावण दे? महाराज कोई आखिरी इच्छा है तो थे बता दो। 3 घंटा रो टेम है, आखिरी इच्छा है तो थे बता दो। अब चेले ने गुरु महाराज याद आया, मन में विचार करियो रे, अबे तो तारण आळा और मरण आळा एक गुरु महाराज ही है। और संत लिख्यो, गुरु ऐसा कीजिए जैसे लोटा डोर, गळो बंधावे आपरो, पण नीर पावे जिकोळ। गुरु ऐसा मत कीजिए रे जैसे झाड़ी बोर, ऊपर लाली प्रेम की, भीतर बड़ाई कठोर। महापुरुष लिख्यो के गुरु ऐसा कीजिए जैसे लोटा और डोर, अर देखो गळो बंधावे आपरो और नीर पावे जिकोळ। गुरु ऐसा मत कीजिए रे जैसे झाड़ी बोर, ऊपर लाली घणी प्रेम की, लेकिन मांयनूं बड़ा कठोर। संत लिख्यो ना, गुरु ने करणो जाण, अर पाणी ने पीणो छाण, जद बातां मिलेली राणो राण, नहीं तो रह जावेली खेंचाताण। अब चेले के हथकड़ियां घाल, चेलो कियो, म्हारे तो पाड़ोस आळा गांव में गुरु महाराज रेवे, एक बार म्हारे गुरु महाराज मिला दो, म्हारी तो आखिरी इच्छा आ ही है। पोपा बाई जी कियो, भाई आखिरी इच्छा ईरी आ ही है गुरु महाराज मिलणे की, तो पाड़ोस आळे गांव रे मांयने गुरु महाराज मिल रेवे, ई चेले ने गुरु महाराज मिलार लियो। अब चेले के हथकड़ियां घाल दी। अर देखो सैनिक चार पांच जणा पकड़ चेले ने लेगा पड़ोस की नगरी रे मांयने, और गुरु महाराज भगवान को भजन करया। और चेले रे हाथ में हथकड़ियां घालोड़ी देखी और गुरु महाराज जाते ही कियो, रे चेला, तू म्हारो चेलो और चोरियां करे? चेले रे आंख्यां रे मांयने पाणी पड़ण लाग्यो, गुरु महाराज, मैं चोरी कोनी करी। गुरु महाराज कियो, चोरियां नहीं करे जका ने पकड़ता टेम लागे। चेलो कियो, महाराज, बठे कीं टेम कोनी लागे, फांसी आळो फंदो पिटावे जिती टेम लागे। पूरो गांव चेक हुयो, कोई रे आंगळ छोटो तो कोई रे आंगळ मोटो, लास्ट एंड फाइनल मैं ही बच्यो, और फांसी रो फंदो म्हारे ही फिटायो है। इतो शब्द कह्यो। गुरु महाराज कियो, रे चेला, अबे? चेलो रोवण लाग्यो, गुरु महाराज, अबे तो बचाव चाहे थारो और चाहे म्हारो, गुरु महाराज, आपरे हाथ में है। गुरु महाराज कियो, रे चेला, हूँ तने घणो ही हमजायो रे चेला, तू बी दिन म्हारी बात मानी कोनी, अबे तो तू जाणे, थारो काम जाणे। चेलो कहणे लागो, ओ चाहे जगत रूठ जाओ सारा, मेरा गुरुजी रूठ्या ना सरे। चाहे जगत रूठ जाओ सारा, मेरा गुरुजी रूठ्या ना सरे। हे गुरु महाराज, अबे तो थारो और म्हारो, हे गुरु महाराज, आप ही हो। गुरु महाराज कियो, रे चेला, रो मती, आपां चालां पोपाबाई के राज में दोनूं, थने तो कहणो है फांसी चढ़ूं मैं अर मैं कहूंला चढ़ूं मैं। चेलो कियो, गुरु महाराज, बठे राज पोपाबाई जी को, बाने गुस्सो आयगो तो दोनों ने फांसी चाढ़ दी। गुरु महाराज कियो, रे चेला, तू म्हारो कियो है, मैं कहूं जियां तने करणो है। अब देखो सजना, गुरु महाराज चेलो दोनों जणा पोपाबाई के राज में गया और पोपाबाई जी दो मंजिल पर ऊपर ऊभा ऊभा झांके और पोपाबाई जी कहणे लागा, भाई फांसी दो। 80 साल का गुरु महाराज कियो, रुको, फांसी चढ़ूं पहला मैं, पहली फांसी को हकदार मैं हूं, मैं चढ़ूं फांसी। चेलो कियो, रुको बापजी, फांसी चढ़ूं मैं। अर पोपाबाई जी मन में विचार करियो रे, फांसी रो नाम लेवे जणा लोगां रा रूं खड़ा हुवे। अर गुरु अर चेलो दोनों जणा आपसरी रे मांयने लड़ रिया है, इतो ही फांसी रे मांयने कांई है? पोपाबाई जी दूसरे मंजिल हूं नीचे आया और दूसरे मंजिल हूं नीचे आता ही पोपाबाई जी पूछे, रे भाई, थे दोनों जणा लड़ो क्यों, गुरु महाराज और चेलो? इतो ही फांसी रे मांयने कांई है, फांसी को नाम लेवे जणा लोगां रा रूं खड़ा हुवे और गुरु चेलो थे आपसरी रे मांयने लड़ रिया हो। गुरु महाराज कियो, मने पूछो बाई जी महाराज मने। अबार चौघड़ियो चाले अमृत को और शुभ को और लाभ को, ई टेम को फांसी माथे चढ़े जके ने तीन लोक को राज मिले। बाई जी महाराज, थांकाड़ो तो राज ही कितो के डोढा वो, म्हारो टाइम टले, मैं तीन लोक को राज करूं आगे जार। पोपाबाई जी कियो, ई फांसी माथे चढ़े हूं तीन लोक को राज मिले ना। गुरु और चेलो दोनों एकानी वो, फांसी म्हांकी म्हांकी भाजी के, फांसी चढ़ूं मैं। पोपाबाई जी गळे रे मांयने घाली रे गुरु महाराज चेले ने कियो, रे चेला, खेंच। चेलो खेंच्यो है, मिलगो तीन लोक को राज। तो सजना के भाई, राम जी लेखो लेवे राई राई को, ना पाई को, आगे राज कोनी है पोपाबाई रो। सजना देखो, आ महापुरुषां की धरती, अठे गुरु जाम्भेश्वर भगवान ने अवतार लिया भारत के अंदर, राजस्थान के अंदर, नागौर जिले के अंदर, पीपासर गांव। पिता लोढ़ जी, दादो रावल जी, माता केसा सा भटियाणी। 20 और 9 नेम बता के बिश्नोई पंथ चलाया, आज दुनिया नाक निमण करती है। हाँ? अठे आई माता, अठे जगदम्बा माता, शक्ति सामर्थ बड़ी, अजब निरालो भेष, इस शक्ति के आगे झुक गया ब्रह्मा विष्णु महेश। हाँ? अठे जसनाथ जी जैड़ा महापुरुष बीकानेर जिले के अंदर कतरियासर गांव, विक्रम संवत 1539 को जसनाथ जी का अवतार हुआ। पिता हमीर जी जाणी, माता रूपादे, गुरु गोरखनाथ जी और सजना 36 नियम जसनाथ जी महाराज ने बताया। और 12 चेला रुस्तम जी महाराज हुया और सजना दिल्ली बादशाह रा गोडा झुकाई दिया, दुनिया आज नाक निमण करे है। जणा महापुरुष लिख्यो भाई, भक्ति साची करो, ऐसी भक्ति मत करजो के जग में हो जावेली हंसी, अर अंत समय में जमड़ा मारेला, देवेला गले में मोटी फांसी। संत लिखियो ना, अरे मना मुख राम रटीजे रे, पड़्यो जस क्यों ना लीजे रे। अरे काया माया पावणी रे, और कन्या घर होय। अरे राख्योड़ी रेवे नहीं रे, उठ चले पति कोई, मना मुख राम रटीजे रे, पड़्यो जस क्यों ना लीजे रे। मना मुख राम रटीजे, पड़्यो जस क्यों ना लीजे। आपां होचां काया माया, इती म्हाकन माया है, इतो म्हाकन प्लॉट है, इता करोड़ रुपया है। महात्मा लिख्यो भाई, काया माया पावणी और कन्या घर होई, ए राख्योड़ी रेवे नहीं, उठ चले पत कोई, मना मुख राम रटीजे, ओ पड़्यो जस क्यों ना लीजे। हैं? बहुत बहुत धन्यवाद हम सभी भक्तां ने, बहुत बहुत धन्यवाद आपरा जेड़ा लोग जुड़िया हो। तो महापुरुष लिखे है, एक देजो जी महाराज को भजन बिल्कुल साहब। जाटां में तेजो जी हुया और दूजा धन जी जाट, तीजी कर्मा जाटणी ज्यारे अन धन सा ठाट। सूरवीरां की बात आवे सज्जना, तेजो जी महाराज देखो, है। तो तेजो जी महाराज को भजन आपकी फरमाइश के अनुसार। मित्रों, एक बार शेयर जरूर कर देना अपने अपने ग्रुपों में, अपनी आईडी पर। रोज आता रहूंगा लाइव, टाइम मिलेगा। ओ लीलण कठे ये गयो थारो तेजो जी असवारी, जाटां रो जायो सूरी मो। जगदीश जी सुतार 75 स्टार जगदीश जी ने भेजे, बहुत बहुत धन्यवाद साहब, आपका सपोर्ट बनाए रखें। आप स्टार भेज सकते हैं सभी भगत। ओ लीलण बाटां जोवे राम कुंवारी माती, कोई राम मायड़ रो मोबी डीके रो। लीलण कठे ये गयो थारो तेजो जी असवार, जाटां रो जायो सूरे मो। जय हो हेमाराम जी धाइल, जिन्होंने 100 स्टार भेजे हैं, बहुत बहुत धन्यवाद हेम जी। आपका सपोर्ट, शेयर जरूर करना ज्यादा से ज्यादा। हेमाराम जी धाइल मेरे अजीज मित्र, जिन्होंने 100 स्टार भेजे, बहुत बहुत धन्यवाद। मोतीराम जी, दशाराम जी। तने बहुत घणा दिन ढूंढ्यो, म्हारा तेजा धोळिया जाट। दे जा धोळिया जाट रे, थारी गायां जोवे बाट। तने बहुत घणा दिन ढूंढ्यो, म्हारा तेजा धोळिया जाट। बागां में जायर ढूंढ्यो, माळी ने जायर पूछ्यो। बागां में जायर ढूंढ्यो, माळी ने जायर पूछ्यो। फुलड़ा रे ओटे बैठो, म्हारो तेजो धोळियो जाट। तेजा धोळिया जाट रे, थारी गायां जोवे बाट। तने बहुत घणा दिन ढूंढ्यो, म्हारा तेजा धोळिया जाट। जय हो लाभूराम जी गोदारा, महावीर जी गुर्जर, प्रेम जी, नानक राम जी कड़वासरा, जय हो दिनेश जी कुलरिया। जगदीश जी सुतार, 2 स्टार, धन्यवाद साहब, स्टार भेजा आपने। खेतां में जायर ढूंढ्यो, करसा ने जायर पूछ्यो। हळिया रे ओले बैठो, म्हारो तेजो धोळियो जाट। तेजा धोळिया जाट रे, थारी गायां जोवे बाट। तने बहुत घणा दिन ढूंढ्यो, म्हारा तेजा धोळिया जाट। सभी को राम राम। सज्जना, सभी मित्रों से एक बार मेरा अनुरोध रहेगा, तेजाजी महाराज का विशाल मंदिर है, 10 जून को शुभारंभ होने जा रहा है, सभी भगत जरूर पधारें। अब आपको तेजाजी महाराज की महिमा बता दूं सज्जना, रूं खड़ा हो जावे, रूं खड़ा। तेजाजी महाराज को जन्म भारत के अंदर, राजस्थान के अंदर नागौर जिलों 15 किलोमीटर खरनाल गांव, धोळिया जाट। विक्रम संवत 1130, माघ शुक्ल पक्ष चौदस, बार गुरुवार। पिता ताड़जी, बोईतराजी, नरपालजी, उदयराजी, माता रामकुंवारी, बेन राजल। सज्जना, तेजाजी महाराज ने आज हम क्यों निमण करते हैं? क्योंकि तेजाजी महाराज परमार्थी काम करियो, परमार्थी काम बीने किया करे, दूजे रे वास्ते भलो करणो। तेजाजी महाराज गुजरी री गायां रे वास्ते बारां चढ़िया। महात्मा लिख्यो के सती नार सूरा जणे बड़ भागण दातार, लक्ष्मी हरिजन जणे फूड़ जणे संसार। तेजाजी महाराज सासरे गियोड़ा और सासरे गियोड़ा ने लाछा गुजरी री आंख्यां रे मांयने पाणी देखियो। जणा तेजाजी महाराज ने दया आई, कियो लाछा तू रोवे क्यों है? जणा लाछा कयो के म्हारी गायां हाई, मीणा लोग चोर हा जका म्हारा ले गया है और म्हारी गायां ने ले गया और म्हारी गोर है जकी सूनी कर गया। तेजाजी महाराज बड़ी मन में रीस आई के गौ माता के लिए और गरीब के लिए मैं हमेशा तैयार हूं। तेजाजी महाराज लाछा गुजरी ने कियो, ए लाछा रो मती, थारी गायां हूँ लेर आऊं। तेजाजी महाराज सासरे पनेर गियोड़ा, लाछा गुजरी री गायां की बार चढ़िया तो पनेर गांव जी बारे कांकड़ में निकलिया तो एक बळती अग्नि रे मांयनूं कोई नाग देवता जळ रिया हा। जणा तेजाजी महाराज मन में विचार करियो रे, एक तो आपां परमार्थी कार्य कर रिया हां लाछा गुजरी री गायां रे वास्ते, लेकिन ओ पहली सांप बळ रियो है, ई नाग देवता ने थोड़ा बारे काढ़ दां, तो भाले की अणी को फटकारो दे और नागराज जी ने अग्नि मूं बारे निकालिया। अग्नि मूं नाग देवता ने बारे निकालिया और नाग देवता कियो रे तेजा, तू तो जुल्म कर दियो, मैं तो थारे डंक लगाऊं। जणा तेजाजी महाराज कियो, नाग देवता थे डंक लगाओ क्यों म्हारे? मैं कोई गलत काम तो करियो कोनी, मैं थाने बचाया हूं। नाग देवता कियो रे तेजा, आज म्हारी मोक्ष हो री, लेकिन तू म्हारी मोक्ष होण कोनी दी। मने ई अग्नि मूं बारे निकालियो, लेकिन मैं तो थारे डंक लगाऊंला। तेजाजी महाराज कियो, भाई हौळ करता कौळ हुया करे, काम तो मैं घणो ही हौळ करियो, पण कोई बात नी, तू गुण माने नी माने। नाग देवता कियो रे तेजा, मैं तो थारे डंक लगाऊं। तेजाजी महाराज कियो, कोई बात नी, हे नागराज, डंक लगावे जके बात रो कोई गम नी है, लेकिन मैं परमार्थी कार्य निकलियो हूं, मैं गौ माता की रक्षा के लिए निकलियो हूं। लाछा गुजरी री गायां चोर ले गया है और बे लाछा गुजरी ने मैं वचन देर आयो हूं, मैं कियो थारी गायां ने मैं लेर आऊंला। हे नागराज जी, मैं गायां री बार चढ़ियोड़ो हूं, मैं लाछा गुजरी री गायां ल्या और वचनां रो बांध्योड़ो मैं आपरी बमी पर जरूर पधारूंला। तेजाजी महाराज अतोक शब्द कियो जणा नागराज जी कियो रे तेजा, के केर तो घणी जावे पण पाछो कोई आवे कोनी। तेजाजी कियो, बी दिन म्हारो जन्म कोनी हुयोड़ो। हे नागराज जी, मैं गायां की रक्षा वास्ते मैं जीवतो आयगो ना, तो मैं आपरी बमी पर वचनां रो बांध्योड़ो जरूर आऊं। सजना, तेजाजी महाराज चोरां ऊं लड़िया, पूरी लाछा री गायां ले, एक छोटो काणियो केरड़ो पाछो बारे बाकी रह गयो खाली, और सब गायां ने ले और लाछा गुजरी ने गायां सुप्रद करी। गिण गिण ने गायां संभाळो लाछा गुजर। लाछा गुजरी केवणे लागी, तेजाजी गायां तो पूरी लियाया, पण एक काणियो केरड़ो म्हारे बाकी रह गयो। तेजाजी महाराज पाछी गायां री वारा चढ़िया बी काणिये केरड़े की। बी टेम सजना चोर हा जका घात कर लियो, छाने लुक लुक तीर चलाया। तेजाजी महाराज को पूरो शरीर बिंदीज गयो और सजना लहू लुहान हुयोड़ा बो काणियो केरड़ो ला और लाछा गुजरी ने सुप्रद कर और तेजाजी महाराज पाछो देखो वचनां रा बांध्योड़ा नागराज की बम्बी गया है। तेजाजी महाराज नागराज की बम्बी गया और नागराज ने हेलो मारियो। जणा नागराज जी तेजाजी महाराज ने देख्या और नागराज जी एकदम गदगद हो गया। कियो रे तेजा, धन्यवाद है थारे माता और पिता ने। हे तेजा, थारे जेड़ो सूरवीर वचनां रो बांध्योड़ो तू नागराज की बम्बी म्हारे आयो है। जा तेजा, मैं थने माफ करूं, मैं थारे डंक कोनी लगाऊं। बी टेम रे मांयने तेजाजी महाराज कह्यो, हे नागराज जी, मैं म्हारो वचन निभायो, आपरी बम्बी पर आयो, और थे थारो वचन निभाओ, थे म्हारे डंक लगाओ। 1 मिनट के लिए सजना सोचो, तेजाजी महाराज में कितनी सूरवीरता ही। आपां ही हार गियोड़ा हुवां, ए सजना 1 मिनट के लिए विचार करो, एड़ी मुठभेड़ में फंस जावां, अर आगलो भाई आपां ने कह देवे कि जा भाई रे, हूं तने माफ कर दूं, तो आपां तो आ ई केवां के वाह भाई रे, निहाल करे, थारो भगवान भलो करे, हूं तो हो ही जाऊं। हैं? लेकिन तेजाजी महाराज कह्यो, नागराज जी, आप डंक लगाओ। नागराज जी कियो रे तेजा, डंक लगाऊं कठे? थारो शरीर पूरो लहूलुहान हुयोड़ो। तेजाजी महाराज कियो, नागराज जी, एक जगह म्हारी कंवारी है। के कांई? आपरी जगह किसी कंवारी है? जब तेजाजी महाराज कांई कियो नागराज जी ने, अरे जीभड़ल्यां ही डंके भरो नी बासक राजा वो, अरे वचन सीधा वे बेटो जाट को। अरे गाज्यो गाज्यो जेठ अषाढ़ कंवर तेजा रे, लगतो गाज्यो ने सावण भादवो। तेजाजी कयो, नागराज जी, जीभड़ल्या डंक भरो नी बासक राजा, वचन सीधा वे बेटो जाट को। आ म्हारी जीभ कंवारी। तेजाजी महाराज, नागराज जी डंक लगायो। कनी आसू नांव को देवासी गायां चरा रियो हो। तेजाजी महाराज हेलो पाड़्यो रे, अठी आ भाई देवासी। अब की घड़ी में काम आवे रे बो भाई हुया करे। और महात्मा लिख्यो, साधु शब्दां परखिए बिको पड़िया घर नार, और मित्र ने जद परखिए रण बाजे तलवार। हे आसू देवासी, म्हारी पत्नी पेमल सासरे रे मांयने म्हारी बाटां जोह री है। ओ म्हारो मेहमद मोळियो म्हारी पेमल गोरी ने दीजे। तेजाजी महाराज कयो, एक शब्द तेजाजी महाराज आसू देवासी ने कियो, आसू देवासी की आंख्यां में पाणी आयगो। ओ नजर आसू निरखी रे जेड़ी कीजे आसू देवासी। अरे घड़ी रे पलक रो तेजो पामणो। अरे देखी जेड़ी कहीजे सुण म्हारा देवासी। अरे घड़ी रे पलक रो तेजो पावणो। हे आसू, नजरां हूं देखी जेड़ी कहीजे और म्हारी पेमल ने कह दीजे जार के घड़ी पलक रो तेजो है पावणो। सजना, आसू देवासी रे आंख्यां रे मांयने पाणी आ गया। और अठीने लीलण घोड़ी रे आंख्यां रे मांयने पाणी आवे, तड़ातड़ सजना पाणी, जमीन आली घार हो गई। अब देखो आंसू इता लीलण घोड़ी रे देख्या तेजाजी महाराज। तेजाजी महाराज लीलण घोड़ी ने कियो, ए लीलण, ओ तो काम कांई ठा आसू देवासी ने भोळायो, लेकिन हे लीलण तू इतनी रो रही है, तू अठे ही खत्म हो जाई, तो म्हारी आ सूचना खरनाळ गांव रे मांयने कुण देई? हे लीलण, म्हारी माँ जकी अडीके के म्हारो बेटो आई, म्हारो बेटो बींदणी ने लाई। बा माँ म्हारी उडीके, म्हारी बेन राजल उडीके के भाइयो आई, म्हारे बाबज लाई। हे लीलण, ओ रोणो लीलण बंद करो और ओ माडो संदासो खरनाळ गांव रे मांयने जार म्हारी माता ने दीजो। म्हारो तेजाजी महाराज लीलण घोड़ी ने कांई कियो? म्हारोड़ो संदेशो लीलण खरनाळे में दीजे, कहीजे मावड़े लीने जाई। लीलण म्हारी म्हारोड़ो संदेशो दीजो जाई। म्हारोड़ो संदेशो लीलण म्हारा भायां ने दीजे, दीजे म्हारा राम राम। लीलण म्हारी म्हारोड़ो संदेशो दीजे जाए। म्हारोड़ो संदेशो लीलण म्हारी बेन राजल ने दीजे। थारो बीरो आयो ये गायां रे लिए काम, लीलण म्हारी कहीजे बेनड़े ने जाए। हे लीलण, म्हारोड़ो संदेशो म्हारी माँ ने दीजे, माँ ने जार रामा सामा। और माँ उडीक रही के म्हारो बेटो आई, बींदणी लाई। लेकिन म्हारा समाचार माने दीजे। म्हारा भाई म्हारो इंतजार कर रिया है। भायां ने जा'र कहीजे, क्योंकि भायां की भीड़ भायां तणी भागे अर भाई रूसे जणा पड़ोसी को मौको लागे। संत ने संत मिले करे ज्ञान की बात, मूर्ख ने मूर्ख मिले जणा के थप्पड़, नी माने तो चोखी लात, दिन वो चाहे रात लेकिन मिले हाथों हाथ। हे लीलाणे, म्हारा भायां ने जा'र कहीजे, तेजो गायां रे वास्ते काम आई गयो है। म्हारी बहन राजल, भैया कब आएगा, भाभी लाएगा, मेरा भैया आएगा। म्हारी बहन राजल म्हारी बाटां जो रही है, मेरा भैया आएगा, मेरी भाभी लाएगा। राजल ने जा'र कह दीजे, म्हारोड़ो संदेशो लीलण राजल बेन ने दीजे, दीजे तू कहीजे बेनड़ ने जाई, तेजो आयो है कोई गायां रे काम। सजना, लीलण घोड़ी बठूं पनेर गांव चाली। परबसर लीलण घोड़ी आवता आवता परबसर रुकी है। परबसर के अंदर खारियो तलाव, जठे आज के दिन तेजाजी महाराज को पशु मेलो भरीज्या करे। वो पशु मेलो क्यों भरीजे? क्योंकि लीलण घोड़ी भी खारिया तलाव रे महीने भी तेजाजी महाराज को सासरूं वो संदेशो लेर आई। जणा परबसर खारिया तलाव में बठे थोड़ो पाणी पियो और बठे लीलण घोड़ी रे आंख्यां रे महीने आंसू पड़िया और तेजाजी महाराज की याद रे महीने लीलण घोड़ी भी खारिया तलाव रे महीने रोई है। जठे लीलण घोड़ी का आंसू पड़िया, आज तेजाजी महाराज को मंदिर बण्योड़ो है, बठे तेजाजी महाराज को पशु मेलो भरीजे, परबसर कभी जाओ तो दर्शन करना। लीलण घोड़ी खरनाले गांव रे महीने आई, लेकिन माता की नजर पड़ी घोड़ी पर, तेजो जी दिख्या कोनी, जणा माँ रे आंख्यां रे महीने पाणी आयो। हे लीलण, म्हारो बेटो तेजो कठे, तू आई? लीलण घोड़ी कहने लागी, हे माता, केवे लीलण घोड़ी, सुनो म्हारी माता, तेजो आयो गायां रे काम, बेसुरा आया गायां रे काम। हे माता, मैं आई हूं, लेकिन थारो तेजो तो आज आवे रे कोई काल है। माँ रे आंख्यां में पाणी आयो, क्यों लीलण? हे माता, तेजो लाछा गुजरी री गायां रे वास्ते अपने प्राणों की आहुति दे दी। आज तेजाजी महाराज ये गांव रा बंधन छूट चुक्या है। राजल ये समाचार राजल सुण्या, राजल तेजाजी के पीछे सती हो गई। और अठीने पेमल ने आसू देवासी जार कह्यो, हे पेमल, घड़ी पलक रो तेजो पावणो है, जाओ। पेमल गिवी तो आगे तेजाजी महाराज। और देखो सजना, पेमल जार रोने लागी और तेजाजी महाराज के साथ रे महीने सजना पेमल भी सती हो गई। और लीलण एक खरनाल के महीने समाचार दे और लीलण घोड़ी भी बठे खत्म हो जावे और लीलण घोड़ी ने समाधि देवे खरनाल गांव रे बीचों बीच। आज सजना आपां लीलण घोड़ी का दर्शन करनी चावां तो खरनाल गांव तेजाजी महाराज के मिंदरूं आगे जावां तो बहुत पुरानी लीलण घोड़ी की देवली निकल्योड़ी है। कभी जाओ तो आप भी दर्शन करना। आपां होचां के रोड पर वो घोड़ी को मूर्ति लागोड़ी है भाई, समाधि स्थल है, लेकिन सजना बा समाधि स्थल नहीं है, बा तो एक लीलण घोड़ी की मूर्ति है, लेकिन मुख्य पुरानी समाधि लीलण घोड़ी की गांव के थोड़ा आगे जावां तो आपां ने भी कई साल पुरानी बा देवली निकल्योड़ी है लीलण घोड़ी की, कभी आप भी जाओ तो दर्शन करना जरूर है। इंद्रो थोड़ी दूर है, गांव वाला ने पूछ लेणो, कोई भी बता दे। तो ऐसे तेजोजी महाराज अपनी गौ माता के लिए और जाखड़ जाटां रे महीने वीर बीगोजी महाराज हुया, राठौड़ राजपूतां रे महीने पाबूजी राठौड़ हुया, वे भी गौ माता के लिए अपने प्राणों की आहुति दी। पाबूजी राठौड़ भारत के अंदर, जोधपुर के अंदर फलोदी तहसील कोळूमंड कालूमंड गांव, पिता धंधल जी, दादू आस्तम जी, अमर कौर सूरजमल जी सोढा री पुत्री फूलनदे साथ में चौरिया में बैठा फेरा खाविया। देवल बाई चारणी की गायां की पुकार सुण झगड़ो झेल्यो। झगड़े रे महीने जूझता जूझता अपने प्राणों की आहुति दे दी। आज पाबूजी राठौड़ का खेड़ा बाजे, कभी जाओ तो दर्शन करना। जाखड़ जाटां रे महीने वीर बीगोजी महाराज, बीकानेर जिले के अंदर डूंगरगढ़ तहसील रीड़ी बीका के अंदर पिता मेन जी, माता सुल्तानी जाखड़ जाट, मिश्रा ब्राह्मणी के गायों के खातर लड़ते लड़ते अपने प्राणों की आहुति दीवी। राठी मुसलमानां ऊं झगड़ो झेल्यो और झगड़े में जूझता जूझता शीश धड़ अलग हो गया। आज शीश की पूजी रीड़ा के अंदर, धड़ की पूजा होती है बीका के अंदर। कभी जाओ डूंगरगढ़ तहसील बीकानेर जिला तो रीड़ी बीका का भी दर्शन जरूर करना।